तो हेलो गाइस, आज के हमारे घर बोगड़ी के चटनी पार्टी। देख कैसे चटनी बनाते। ये गीला गीला से खुंडा धनिया पात बोगड़ी धनिया पात सुन गोटाय फुल झाला निमक इश्राम काचा काचा बोगड़ी रे तुम धनिया नहीं दो हाँ एक्स्ट्रा है चटनी चटनी क्या उल्टा के कहे को उल्टा उल्टा टेंगा मीठा ऐसे मैं काल को ले नहीं है ऐसे वीडियो बनाते हैं देख खाबे खाबे परम दे माय ना कर माय बाबा करे लगी ससुर करे ससुर करे देख रे का कहला ना का बारी बोले बिहार बारी के घर के बिहार बारी के माथे देख बिहार गिलाले खाले खा बिहार बारी ठीक है कि बिहार का गुटी है बिहार गिला नहीं के फूल गुटी तो होई ना बिहार के फूल गिला से ना गुटी गिला है এখন बिहार के ভালো কমতি হবে কোপে ওগুলা দে আরো ইতনাই হই দে कुछ नहीं गंधा तो दूध पता ही नहीं दिया तेरे पाट सद दे तो नी जोहरे हबक ने जो मुकी में सूरज ना खाबा देख छाला रो धनिया रो हाथा थइले सान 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 बहुत बছর के मुरे रे ये सब खुंडा बोगरी याके दे फोटो में ले को दे बाबा निमक कमे হয় কি জান ये निमक আছে এটা ঢোক মজা টেস্টি গন্ধ দে রে ইস গন্ধাতে দিছি মামা দে পাটছির ওর মধ্যে একটা দে কেটো জমা কই দিব পানি কি ডুবাই থছ বুলবো নিবালি কে গিয়া উঠাই শুকাই দি পয়সা দে দে পাটে অবস্থা রে আউ উঠা পারে গাছে রহি মুখলে পানি ওলাতে দে রে ওকে আকে দে ভাল হওয়া নাই কিন্তু এনে ঢুক গই গেছে খা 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 টেস্টি দেখি না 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 বাবা রে এটা রে খাই কম এটা ভালো হয়ে যাবে আমার হলে মুখ দিয়ে দিবি ও তোর নিয়ে মা খাই গরম কমই হয়ে যাবে গরম এয়া খাইছ দে বহুত দিন না এলি এটা সখা এটা তো খাব লগে মরন আঙান তো হল হ্যাঁ হে গোল তো খাইনি এনে গাই গেছ হই গেল একদিন খুললে গ্যাস তো বাহির শেষ হওয়া পিছে का चटनी बना है बढ़िया टेस्टी है ना आता हुंगा लाइसो आई पुले बहुत जल्दी आई
আরেকটা দেখি কুইট কুইট কোনাতে এইটা হ্যাঁ মুনি মুনি তো গাইস একবারে নাই হওয়া ইকে বলে আরো লাগে कितना खाला है देखा नहीं मुखटा ওই মাছটা কাহা গেল এইটা একবারে নাই হটাই কর আর এখানে এটা খুন্দি আর এটা খুন্দি দেখি তোর হয় তোর নাই হ্যাঁ মোর বেশি হয়ে গেল বগড়িয়া হয়ে গেল ইমন কেন নাই হওয়া ইমন খাই